राम राम जी सबने, आपका अपना चैनल दिव्या अम्बावता चैनल में आपका स्वागत है। ठीक ठाक हो सारे, उम्मीद करूँ हूँ बढ़िया है। तो आपने एक केस सुना होग्या कि भई मेरठ में मुस्कान ने अपना आदमी मार के ड्रम में डाल दिया। इस्से तरिया की वारदात तो भाई खत्म होने का नाम ए नहीं ले रही। इस्से तरिया भी आप तै 30 साल छोटा छोरा जिसका नाम अनिल है, उस तै 45 साल की लुगाई प्यार कर बैठी, यानी कि कुल में 15 साल का छोरा तै। भाई फौजी की घर आली थी, फौजी रहा करता फौज में, तो बालक भी छोटे थे, तो अपना अकेलापन दूर करण खातर जो कि उनके बालकां का साथ का वो भाई 15 साल का उसका बेटा था और 15 साल का कोई पड़ोस में रहने वाला छोरा अनिल नाम का था, तो वह उसके प्रेम प्रसंग में पड़ जा है। तो यो प्यार उसका 10 साल चाले है, आज वो 25 साल का है और या 55 साल की है। तो भाई ईब 2023 में, यानी आज तै 2 साल पहले फौजी रिटायरमेंट आ जा है, तो इसने खबर मिल जा है कि भाई ये एक दूसरे के संपर्क में है। तो बार बार मार पिटाई होवे है भाई, रोला रबदा तो होवे है, आदमी गलत बात भाई सुने है जिब, या फिर जिब देवेंद्र इसका घर आला जो 62 साल का था वो इसका मारया करता, तो या अपने प्रेमी धोरे जावे है मायावती और बतावे है कि भई देख तेरी वजह ते मेरे घर में कितनी कलह हो है, तेरी वजह ते देख मेरे कितनी चोट लागी है, भाई कितनी मेरे मारे है। तो वो अनिल कहवे है जो कि आज भाई ट्रक ड्राइवर हो रहा कि जिसकी उम्र 25 साल है, कि भाई जितनी तेरे चोट लागी है इतनी चोटा का एक एक तिनका भाई एक एक चोट का बदला लिया जागा। भाई वो के करे, उसके भाई छह निशान बताए तो उसने उसके आदमी के छह टुकड़े कर दिए। यानी कि भई या बात बलिया गांव पड़े है भाई यूपी में कोई, तो उठे डांगर चरा के लुगाई शाम ने 6 बजे बकरी बाकरी चला के आवा तो देख्या कि पाँच छह पन्नी पड़ी हैं। तो लुगाई ने सोची भई कोई सामान भूल गया, तो उनने के करे, वो जिस तरह पन्नी खोल के देखी तो एक लुगाई जिसने खोली थी उसने किलकी मारी, किलकी मारी तो और जो आसपास में लुगाई थी वो सारी इकट्ठी हो जा हैं। तो देखे हैं कि भई इसमें तो हाथ, पैर और सिर, यानी कि पांच पन्नी थी, तो पांचवा में किसे में हाथ, किसे में पैर और किसे में सिर, जो कि शरीर का अंग था, मतलब जो धड़ थी, वा उठे तै गायब थी। तो भई जिस तरह आसपास के लोग, गांव के लोग सुने हैं तो वो इकट्ठे हो जा हैं, तो पुलिस में रिपोर्ट लिखवाई जा। तो सिकंदरापुर थाने तै भाई पुलिस आवे है, तो वा उस लाश ने ले जा और उसकी पोस्टमार्टम करवावे, तो बेरा पाटा कि 62 साल का आदमी है भाई, न्यू न्यू इसकी भी हत्या कर दी। तो भाई आगले दिन एक अमली गौतम नाम की छोरी नगर कोतवाल गांव तै भाई, या बहादुर शाह उसका गांव का नाम बताया, उठे तै वा थाने में जावे है और जाके बतावे कि भई न्यू न्यू, पास का ही गांव था यो, कि भई न्यू न्यू मेरा बाबू भाई घरां कोन्या, मने रिश्तेदारी में भाईचारा में जड़े वो आया जाया करता, मने सारे देख लिया। तो वो अपने भाई, तो भाई जिस तरह ही भाई थाने ते एक दूसरे थाने में रिपोर्ट लिख, भाई जो फोटो आ रही थी उन तो दिखाया जा, भाई देख यो उसका मुंह की फोटो थी, भाई देख यो तेरा पापा है, बोले वो आप पिछाण ले, बोले हाँ यो मेरा पापा है। तो छोरी के मन में एक ए सवाल था, भाई मेरा पापा का कुकर किसने गल काट्या? तो भाई वो थोड़ा पुलिस ने थोड़ा बतावे कि भाई मेरी माँ का अर मेरे बाबू का बात बात पर रोला होया करता, तो भाई किसने मारया मेरा बाबू? तो वे पुलिस शक के आधार पर उसकी माँ तै मार भाई पूछे ताछे है, तो वा बतावे है कि भई यो इसकी या जो अमली है या भाई कोटा में पढ़े है राजस्थान में, तो पढ़ाई खातर इसने ल्याण इसका बाबू आज 15 किलोमीटर उनका बक्सर गांव पड़े है, तो रेलवे स्टेशन उठे तै ल्याण गया था। तो भाई देखी जा है लोकेशन द्वारा कि वो कित्ते कोनी गया था, उसकी लोकेशन उठे की नहीं दिखा रही थी। तो मायावती ने झूठ बोल्या। तो फिर मायावती तै पूछी जा भई तेरा आदमी 3 दिन तक गायब था, तो तने पुलिस में आके रिपोर्ट क्यों नहीं लिखाई? भाई आस पड़ोस के लोगां तने जवाब क्यों नहीं दिया, तने ऐसा कोई रिएक्शन क्यों नहीं दिया? तो वो अपने सवालां में भाई पुलिस के सामने फंस जा है। तो वा भाई जिब होया कि उसकी और कॉल डिटेल निकाली जा है, तो उसका नू बेरा पाटा भई अनिल का नाम का लड़का तै इसका संपर्क आज तक 10 साल तक चल रहा है। आस पड़ोस में पूछताछ में भी बेरा पाटा है। तो वा बतावे कि भई मेरी ये बालक, ये जो तीन छोरी थी, उसकी एक छोरी शादीशुदा, और भाई एक तो जयपुर पढ़या करती, एक दिल्ली पढ़या करती और एक कोटा, और छोरा था वो भी बाहर पढ़या करता। तो भाई जिब भी वो फौजी फौज में रहा करता तो मैं अकेली पड़ गई थी, तो मन्ने सहारा खातर भाई अनिल तै कोई भी जरूरत पड़ती तो मैं काम कुम करवा लिया करती। रुक, जिब भी भाई वो जरूरत मैं ले रिश्ते लव सव कर बैठी। और भाई यो ईब म्हारे 10 साल हो गए थे इन बातां ने चालती आने। अर भाई, इब यो फौजी 2 साल तै रिटायरमेंट आ गया था, क्योंकि वो 2023 में रिटायरमेंट आ गया था, उसनै बेरा पाट गया था। जिब भी वा उससे बात करया करती, आस पड़ोस में सुन जाया करता, तो वो उसकै फौजी मार पिटाई करया करता। तो इस्से वजह तै वा जाके उस प्रेमी तै कहवै है, अनिल तै, कि भी देख, मेरे कितने मारे हैं। तो वो कहै भी तेरा एक का बदला लिया जागा। तो वो भाई दो जण्यां नै गेली लेके आवै है, अर भाई तीसरी उसकी घर आली, दोयां नै हाथ पकड़े, उसके घर आली ऊपर बैठ गई, उसके छह टुकड़े कर दिए। देखो भाई, उस लुगाई नै 30 साल छोटा, मतलब जो कि उसके बालक की उम्र का था, छोरा उसका 15 साल का था उस टाइम, जो कि आज 25 साल का है। और दो तीन छोरी जिसकी भाई शादीशुदा बेटी भी, दो बेटी जवान हो रही, उन अपनी बेटा बेटी की ना सोच के, एक भाई फौजी पूरी उम्र कमा के ल्याया उन खातर, उसने उसके साथ देखो के घटना करी, एक छह टुकड़े कर दिए। जिसने अपने देश खातर भाई रक्षा करी, अपने बालकां नै बढ़िया परवरिश दे रहा था, भाई बड़ी बड़ी कोर्स करवाण लाग रहा था, एक बेटी शादीशुदा भी थी। भाई 55 साल की उम्र में भी लुगाई इस टाइप के कांड कर सकै है, तो जिब्बे न्यू कहा करें, लुगाई की बुद्धि पीछे मत है, कोई नहीं बेरा कद बुद्धि सटक जा। जिब वा 45 साल की थी, जिब वा प्यार करण लागी थी और 55 साल की होगी थी। राम राम जी।